गजरा लगइलू पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आइल बा जौना के नाम है नजर। भैया ई फिल्म के इतना क्रेज बा भोजपुरी इंडस्ट्री में, पावर स्टार पवन सिंह के इतना क्रेज है एक तो मेरी याद तो पवन सिंह के सूर्यवंशम फिल्म सफल हो गई, लेकिन पावर स्टार उनकर जीवनी पर फिल्म आवता ओकर गाना बहुत खतरनाक लेवल के बा। पवन सिंह के फैन को वजह वीडियो के लाइक और शेयर जरूर करिए जा। तू ही दिलवा के धड़कन काहे से कि यह देखल जाता कि पवन सिंह के इंतजार इतना गाना के ना होखत रहे पहले, लेकिन अब इतना इंतजार होके लागल काहे से कि बॉलीवुड में उनकर गाना चलता, साउथ इंडस्ट्री में अब गाना देवे लगलन, फिल्म में डायरेक्ट पावर स्टार पवन सिंह काम करतन, गाना में डायरेक्ट डांस करतन, राजकुमार राव संगे डांस करतन। बात बात सोचतनी बॉलीवुड में उनकर अलग नजर एगो पहचान मिलल बा पावर स्टार पवन सिंह के। ई गाना के हम अहमियत बता देतानी कि जौन पावर स्टार पवन सिंह के पिक्चर आवता ना भैया बहुत ब्लॉकबस्टर होखेला बा। काहे से कि एकर इंतजार 1 साल से करैले बा हम पवन सिंह। पोस्टर लॉन्च 1 साल पहले ही हो गए पावर स्टार के, तो सोचिए कि कितना लाजवाब ये पिक्चर होगा और पिक्चर का पूरा गाना होगा। तो नजर गाना एगो धीरे धीरे लॉन्च कर दिल बा पावर स्टार, लेकिन ओकर जादू सोशल मीडिया पर दिखे लागल। पावर स्टार पवन सिंह के अगर फैन हो जाता है एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइए कि गाना कैसन लागल और पिक्चर के कितना इंतजार करते रह जाए।